का हो जाएगा भैया? वो दिन दूर नहीं है हाँ जब अंग्रेजी बोलने वालों को शर्म आएगी। हाँ, तो सुन लू ना कि देखो भाई, कई करोड़ आदमी जो है, आधा से अधिक आदमी भारत में अंग्रेजी बोले वाला है। अब बोलू ओकरा शर्म अयतै? ई अपने देशवासी के खिलाफ बयान दे रहे हैं। समझना ई है कि काहे ला बोललथिन, उनकर बोले के मतलब की हले। जे मतलब ओछा सोच वाला इंसान है ना, ओकरा हर बतिया में ओछे दिमगवा काम करे तनी सुन। तो ओकरा ला हमनी के मजबूरी है कि अंग्रेजिया सिखबी त न जेबी त बोलबे वहाँ। ई बात तो है। मजबूरी है। हाँ, एकदम। त अभी सीखे पड़ रहे। लेकिन हमनी ही दने बोलल जाए मगहिया मोरा बोलल जाए लंगड़ा हिंदी। लंगड़ा हिंदी। ठीक है, जैसे विपक्षी दल वाला नेतवा रहखिन, उनका हिंदी मगही ना समझ में आवे, उनका अंग्रेजी समझ में आवे है। अंग्रेजी। ठीक है, तो हमनी अंग्रेजी जानी है ये नहीं, नहीं। तो हमनी ओकरा कौन भाषा में समझेबे? लंगड़ा हिंदी। लंगड़ा हिंदी में। उ कैसे? उ लंगड़ा हिंदी में तनी सुन भाषा परिवर्तन हो जाए। ठीक है। और ओरा में आ जाए शब्द जो है चुनल चुनल जे शब्द है ना हमनी के आगे पीछे लगा लगा के। हाँ, मगहिया वाला जो शब्द बा, चुनल चुनल जे आवा है, ओरा जोड़ जोड़ के जब बना बना है ना शब्द बा, उ शब्द बा। समझी थी। आगे पीछे लगा के। वो सब भी समझ गेलखिन। जय मगध, जय बिहार। देखो, देश के गृह मंत्री अमित शाह, उनकर एगो बयान अले। वो जब बयानमा सुनबो ना तो एकदम झनझना जम। नीतीश जी एगो कार्यक्रम में बोलथिन हाल, यहाँ बैठल आदमी सब अंग्रेजी जानता है और जो अंग्रेजी में बक रहे हो, एगो आईएएस आईपीएस अधिकारी के सुना दिलथिन। वैसे ही अभी तुरंत बोलथिन है देश के गृह मंत्री अमित शाह। शाह नामे में लिखल है, शाह लगल है, तो अमित शाह बोलथिन कौची कि आवे वाला समय में अंग्रेजी जो है, का हो जाएगा भैया? वो दिन दूर नहीं है जब अंग्रेजी बोलने वालों को शर्म आएगी। हाँ, तो सुन लू ना, अमित शाह कहलथिन कि वो दिन दूर ना है, ये अंग्रेजी जो बोलते ना ओकरा खाली लज्जा अयती जी, शर्म अयते। यही बात पे बात करबी आज। हमरा साथ हथिन मगही न्यूज के संपादक भैया निशिकांत। भैया, कैसे नहीं देखो उस बयान के? कहा दिन कि वो दिन दूर ना है कि मने अंग्रेजी जो बोलता है थोड़ा सा लाज लगता है, शर्म शर्म लगता लगता है। कैसे देखो? ई बयानमा के बाद सबसे पहले तो विपक्षिया जो है, वो एकरा पूरा टारगेट में ले लेलकी कि देखो भाई, कई करोड़ आदमी जो है, आधा से अधिक आदमी भारत में अंग्रेजी बोले वाला है। अब बोलू ओकरा शर्म अयतै? ई अपने देशवासी के खिलाफ बयान दे रहे हैं। हैं? ओकर बाद विपक्षी जो मीडिया है, दो चार गो बड़का बड़का नाम वाला, कथित उहो- कम का है। हाँ, उहो लेके अलो बड़का बड़का एपिसोड। हाँ, फालतू बात। अब देखिए अंग्रेजी अमित शाह बोलने के साथ। अमित नहीं, अब देखिए अंग्रेजी बोलने वालों को शर्म आएगी। अब वो लज्जा से जो है जमीन में गड़ जाएंगे। तो उन लोग का जो है एजेंडा है कि सरकार के विरोध में प्रधानमंत्री बोले, गृह मंत्री बोले, ओकर विरोध में बोलबे करबी। ओरा माल मिल माल रहा है मिल बोले रहा के। लेकिन समझना ई है कि काहे ला बोललथिन, उनकर बोले के मतलब की हले। जे मतलब ओछा सोच वाला इंसान है ना, ओकरा हर बतिया में ओछे दिमगवा काम करे तनी सुन। लेकिन जे दूर दृष्टि वाला सोच इंसान है, जैसे अमित शाह, लंबा दूरी तक सोचा हथिन। ऐसे चाणक्य भविष्य- है। हाँ, भविष्य के बारे में सोच है उनकर। तो इस डिकोड करे हमनी कि बोलेला उ चाह रहा चाह। ठीक है। अब देखूं, एकर पहले तोरा आवे पर तो नरेंद्र मोदी के भाषण पर। तमाम जितना नरेंद्र मोदी प्रधानमंत्री जी हमार भाषण दे हथिन, ओकरा में उ की कहथिन कि 2047 तक भारत के हम विकसित देश बना दे। विकसित देश ना बना देबै, एकदम विश्व शक्ति बना देबै। ठीक है। बना देथिन विश्व शक्ति। अभी जे देशवा विश्व शक्ति है, ओकर देशवा में कौन भाषा चला है? अंग्रेजी। अंग्रेजी। एकदम चला है। ठीक है। तो अभी भारत वाला के जाय पड़ा है उ सब देशवा में जो विकसित है, जो विश्व शक्ति है, वहाँ भारत वाला के कमाइला धमाइला सब ला जाय पड़ा है। सीखे ला, शिक्षा ला जाय पड़ा है। तो ओकरा ला हमनी के मजबूरी है कि अंग्रेजिया सिखबी त न जेबी त बोलबे वहाँ। ई बात तो है। मजबूरी है। हाँ, एकदम। तो अभी सीखे पड़ रहे। ठीक है। हाँ। अभी हमनियों के सीखे पड़ रहा है। हाँ। लेकिन जब भारत विकसित बन जैते 2047 तक, हाँ। ठीक है, हाँ। और ओकर बाद विश्व शक्ति भी बन जैते, हाँ। तो ओखनी के जे देशवा के नागरिकवा है ओकरा आना भारत में मजबूरी हो जीता है, चूंकि हमरा ही शिक्षा बढ़िया मिलता है, हाँ। हमरा ही रोजगारो बढ़िया मिलता है, हम सुपर पावर रहबै, सब कुछ हमरा ही रहते, एकदम टोटल कंट्रोल विश्व का भारत के पास। हाँ। ठीक है। हाँ। त तो उ सब के आवे पड़ती ना। हाँ। अब उ सब अतै तो हमनी के देश के भाषा की है मातृभाषा? हिंदी। हिंदी। हाँ। हिंदी से अलग हम हूँ तो जहाँ जहाँ के क्षेत्र के हिसाब से तो क्षेत्र भाषा मगही है, भोजपुरी है, भोजपुरी है, मैथिली है, तमिल है, है, तमिल है, हाँ। फलना है, चिलना है, हम्म। सब तरह के भाषा है। तो अब ओखनीन आते यहाँ, हाँ। ठीक है, हाँ। तो यहाँ कम बोले वाला मिलती रहा हिंदी। हिंदी, ठीक है। बोला, हाँ। त ओकरा सीखे पड़ती कौची? हिंदी सीखे पड़ते, हिंदी सीखे पड़ते। हाँ। ठीक है। हाँ। तो जब अंग्रेजिया वाला हिया आते, हाँ। या जे अंग्रेजिया वाला हिया है, हाँ। ठीक है, हाँ। ओकरा अंग्रेजिया कोई कामे नहीं देती। काम नहीं। हाँ, काहे कि यहाँ तो सब हिंदी जानी थे। ओरा जाना नहीं विदेश। हाँ। जे यहाँ वाला अंग्रेजिया जाने वाला है साहब आदमिया, हाँ। ओरा तो विदेश जाना नहीं, जाना ना है। यहाँ हिंदी में बोलती तो सब समझ जीते, अंग्रेजिया बोलती तो नहीं समझ ना समझती, ये बात तो है। अब विदेशियन जे आते, हाँ। वो हिंदिया ओरा सीखे पड़ती। हाँ, ये बात वो अंग्रेजिया न बोलती तो यहाँ कोई समझबे नहीं कर ना समझते, ये तो है। हमनी भी आज तक सीखनी है ना। हमनी का कई गो भाषा जानी, अरे हिंदी, हाँ। मगही क्षेत्रीय हमार भाषा है, क्षेत्र के यही से जान ठीक है। वो भी अगर मगही भाषा के बात करल जाए तो उतनो हमनी ना क्योंकि हिंदिया मिलाई जाए। एगो एगो आओ भाषा हम सिखलियो है। कौन भाषा? ओरा नाम है, मतलब ऐसे तो अब शब्द गलत हो रहा है हमर, हाँ। लेकिन हमनी हिंदी दने बोलल जाए, मगहिया मोरा बोलल जाए लंगड़ा हिंदी। लंगड़ा हिंदी। हाँ। ठीक है। हाँ। ता हिंदी से हमनी सब आदमी से जाही कहीं तब बात करे भाई हिंदी में, एकदम शुद्ध हिंदी में। हाँ। ठीक है। हाँ। हमनी जब दूगो मगहिया मिल जाइए, हाँ। तो हमनी मगहिया में बात करी सब दिन, हाँ। सब दिन सब दिन, रिपोर्टिंग हाँ। करी, चाहे ई कुछ तो करी, हाँ। चल भाई बा, चल भाई बा, हमेशा ये होबा है। हाँ। लेकिन अब जरा ई दोनों भाषा ना समझ में आवा है ओकरा हिंदी और मगही दोनों मिला के बात। ना ना, ई दोनों भाषा जरा ना समझ में आवा है, मगहिया और हिंदिया में जो समझबे नहीं करा है। हाँ। जैसे विपक्षी दल वाला नेतवा नखिन, उनका हिंदी और मगही ना समझ में आवा, उनका अंग्रेजी समझ में आवा है। ठीक है। तो हमनी अंग्रेजी जानी है ये नहीं, तो हमनी ओकरा कौन भाषा में समझेबे? लंगड़ा हिंदी। लंगड़ा हिंदी में। कैसे? उ लंगड़ा हिंदी में तनी सुन भाषा परिवर्तन हो जाए। हाँ। ठीक है। हाँ। और ओरा में आ जाए शब्द जो है चुनल चुनल जो शब्द हाँ। है ना हमनी के आगे पीछे लगा लगा के। हाँ, मगहिया वाला जो शब्द चुनल चुनल जो आवा है, हाँ। ओरा जोड़ जोड़ के जब बना बना है ना शब्द बा, हाँ। उ शब्द बा, हाँ, हाँ। समझी थी, हाँ। आगे पीछे लगा के। उ सब भी समझ गेलखिन। तो आगे पीछे जो लगा के शब्दवा बोला है, बोले पड़ा है ना, ओरा हमनी बोली मगहिया में लंगड़ा हिंदी। हालांकि अब भाषा तनी सुन गड़बड़ है, दिव्यांग बोलल जाए अब हमनी माफी चाहे ओरा लगी, लेकिन मगहिया में जो हमनी के बोलल जाए उहे भाषा है, ओरा लंगड़ा हिंदी में समझावल जाए। तो हमनी प्रेम से तोहनी के लंगड़ा हिंदी में समझा रही है कि देखू अमित शाह जे बोललखिन ओकर बोले के मतलब कुछ और है, उ दूर दृष्टि वाला व्यक्ति हखिन। ठीक है। हाँ। ऐसे ही गृह मंत्री ना बनल हथिन, ऐसे उनका चाणक्य ना बोला है, वो ई ले बोललथिन है कि 2047 तक भारत इतना विकसित हो जाएगा, विश्व शक्ति बन जाएगा कि विदेशों से भी लोग यहाँ पे आएंगे। हाँ। हैं? अब आएंगे, रोजगार मिलता है, शिक्षा मिलता है, सब कुछ ओकरा मिलता है। हाँ। तो वो हिंदिया ना जानता है तो हिया ओकरा दिक्कत न होते हो। हाँ, ये बात तो तो अंग्रेजिया बोले वाला के शर्म आती कि ना आती? एकदम। अब जे यहाँ वाला भारत के नागरिकवा है, हाँ। जे अंग्रेजिया सीख लेलके है और अब विदेश जाने नहीं। ये भैया तो लेकिन एगो बात है, जो विपक्ष चलावित है अभी प्रोपेगेंडा कहूँ, खबर कहूँ, जे कहूँ, वो चलावित कौन चीज है? बेटवे के वीडियो चलावित है कि देखो कैसे बेटवा इंग्लिश बोला है। अरे तो चलाती ना हो। अभी तो हम कहिए रहिए कि अभी हमार जरूरत है हाँ। अंग्रेजिया, हाँ। अभी हमरा भी सीखे के चाहिए। हाँ। ना बा है वो अलग बात है, हाँ। लेकिन सीखे के चाहिए। हाँ। अब चल जेमी तू दिल्ली, हाँ। आए भविष्य में तरक्की करमी, चल जेमी दिल्ली पत्रकारिता करे, वहाँ सब बोलते अंग्रेजी में, अंग्रेजी तो समझ में आई तू घंटा ना तो का करमी। लेकिन उस समय में उनकर बयानमा की है कि अब ये शर्म आ जीता है। हाँ। ना ना, हाँ। आने वाले दिनों में शर्म आएगी अंग्रेजी बोलने वाले को। हाँ। त दिनमा आईती त ना शर्म अइतै। हाँ, ई बात। अभी थोड़ा शर्म करलथिन है कि ना भाई आजे से अब कुल शर्मा जो, ऐसा थोड़े हो रहा है। ऐसा ना बोले। तो वो दूरदृष्टि वाला जो बात बोले हैं, तो उनका जो विजन है, विजन जो वो देखे हैं अपना कि हम 2047 तक अगर हम रहते हैं तो हम अभी इतना करेंगे, इतना करेंगे, इतना करेंगे, धीरे धीरे जो विकास के उनका रफ्तार है, उस हिसाब से अपन एगो विजन बनेलथिन है बनेलथिन, 2047 तक। तो 2047 तक ई जो है समय ऐसा आ जेतै कि अंग्रेजिया बोले वाला के शर्म आईतै। ओ माने ई कुल कहे के उनकर ओ मतलब। माने कुल मिला के ई कहल चाहथिन अमित शाह जी कि अभी देश में अंग्रेजी बोलल जाइत है, जाइत है, विदेश में भी अंग्रेजी बोलल जाइत है, लेकिन विदेश में जो विकसित देश है, वहाँ अभी हमनी अगर जाइए तो वहाँ अंग्रेजी बोलेला बहुत जरूरी है, मजबूरी है, मजबूरी है। वैसे ही आवे वाला समय में हमारे देश इतना विकसित हो जाता है कि दूसरा देश से जो आदमी आता है ओकरा मजबूरी हो जाती कि हिंदी में बोले, चूंकि यहाँ हिंदी वाला न मिलती होगा हो, और टेम्पू अंग्रेजी- वाला, टेम्पू वाला, रिक्शा वाला, बस वाला, ट्रेन वाला, सब जहाँ भी जाती वो हिंदी बोले वाला में बोलते हैं। अब हिंदी में बोलता है तो जो अंग्रेजी सीखले आदमी है जो भारत में आई है ओकरा शर्म आई। अब देखिए दूसरा चीज भी है कि काहे बोलती अंग्रेजी, काहे बोलती हिंदी, हिंदी काहे बोलते हैं, अंग्रेजी काहे नहीं बोलती काहे हूँ, न बोलते हैं, ठीक है। तो ओकर भी तो बता दे कि जैसे हमनी जाइए विदेशवा में, ठीक है, तो अंग्रेजिया सीख के जाए पड़े है, काहे मजबूरी है, ठीक है, वो तो जानबे नहीं करे है, ठीक है, लेकिन हिंदियो बोले वाला वहाँ कुछ ना कुछ तो है ही है, ठीक है, लेकिन ओखनिन की किलके मजबूर कलकै कि तोरा से विदेशी ही ना तू, तो तोरा से कोई हिंदी में ना बात कर, तोरा अंग्रेजी सीख, तोरा अंग्रेजी सीखना मजबूरी हो। और उसी ही जब वो सब आयता है तो हमरो देशवा के तो सरकार कहती कि ना तोरा हिंदी में बात करे बात पड़ता, करे पड़ता, ई बतिया है, हिंदी चलती सगरो। जैसे विदेशी अंग्रेजी जो विदेशी भाषा है ओरा हमनी के सीखना मजबूरी हो गए, वो दिन दूर नहीं है जब समूचे विश्व के हिंदी सीखना भी मजबूरी हो जाता है आ जरूरी हो जाते। उनकर कहे के मतलब ई हले कि अंग्रेजिया राज कर रहे ने सब जगह, अब सब जगह तो अंग्रेजिया अब राज करते। सब जगह हिंदिया राज करती भाई बा, पूरे देश में और विदेश में भी, विदेश अब विदेश सब जगह अब हिंदिया राज करता है। अब अंग्रेजी बोले में लाज बरता है, अंग्रेजी बोले वाला के लाज बरता है। ई है बतिया मेन। तब विपक्ष ऐसे का चलावी थे, तब विपक्ष के तो कामे हुए ना है ना, मीडिया वाला भी तो चलावी थे भैया। अरे तो मीडिया वाला का भी तो माल मिल रहे है, वो तो माल के चलते ही से चला। हाँ भाई, ओकर एजेंडे में उहे शामिल है एक। अच्छा जितना मीडिया वाला चलावी थू विपक्ष में बड़का बड़का जे सब है, मतलब जिनका कहें बड़का बड़का, ठीक है, ओखनी के आज तक सुन रही है कि मोदी जी के, मोदी सरकार के बड़ाई के है ना। अच्छा तो 11 साल शासन के हो गए, 11 साल में मोदी जी एको गो अच्छा काम कैलथिन है कि नहीं? एको गो तो कैलथिन उतना जी। हाँ एकदम कैलथिन है, एको गो तो कैलथिन हो, एकदम कैलथिन है। ठीक है, माने ही कि 100 काम कैलथिन है, 99 गो गलते है, हमहू मान लेली, चल हटाओ, एको गो तो सही कैलथिन उतना तो है भैया, जरूर कैलथिन है। ठीक है, तो वो एगो भी दिखा दे कि एगो के भी बड़ाई कैलके है, एको काम के बड़ाई के कैलके है ना, एको काम आज तक तो ना सुनलिए है हम, ना कोई वीडियो देखलिए भाई। तो ओकर काम ही है, ओकर रोजिया रोटी एकरे पर चल रहे है, विरोध करे के होना ही चाहिए। पत्रकारिता के यही ना मतलब है हो कि सरकार गलत कैलकी तो हमनियो गलत बोले है, बिल्कुल, सरकार सही कैलकी तो हमनियो सही बोले बात, ठीक है। दोनों पक्ष देखबे, देखबो करे हमने, हाँ देखबो करे, लेकिन ओकर काम है उ है, उ एक के पक्ष देखते, ओरा कुछो उ देखते रहे बैठ के, कनमा लगैले हो। बोलल तुम मोदी जी, बोलल तुम अमित शाह, अरे वाह बड़ा हो गया, बाप रे कैसे बोल दिए मोदी जी, अरे वाह तो विश्व में बेइज्जती हो रहा है हमारा, हो रहा है। हाँ बस इतने काम है, विश्व गुरु नहीं बना, धरातल में जा रहा है, तो बस इतना ही काम है उसका। ओहो तो सुन लहू ना सबे, जे अमित शाह बोल रथिन है वैसी ना भाजपा के चाणक्य हथिन, सरकार कहीं बनल रहो ना बनल रहो, उनकर मूड बन जतो तो सरकार ओहू बन जतो, काहे कि उ चाणक्य हथिन। आई बतिया बोलथिन है ओकर पीछे भी कोई लॉजिक हलै, रहस्य हलै कि आवे वाला समय में ई जो हमार भारत है ना, यहाँ जो हिंदी भाषा बोलल जा है वो इज्जत से बोलल जाता है, और जो विदेश से आदमी अनतै ओकरा भी मजबूरी हो जतै हिंदी भाषा सीखे के, और अंग्रेजी जो सीखल रहता है ओकरा तबे लाज बरता है कि ना हमरा हिंदी सीखना जरूरी है। अब मजबूरी भी है। हाँ। अब तोहनी के वीडियोवा कैसन लगलो है कमेंट बॉक्स में जरूर बतैहा। ऐसे ही हमनी दुनू मगहिया भाई जो है तोहनी के बीच में अते रहबे, अब अपन क्षेत्रीय भाषा के भी आगे बढ़ाते। बढ़ाई।